गणपति सदगुण सदन करिवर वदन कृपाल विघ्न हरण मङ्गलकरण जय जय गिरिजालाल। जय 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 गणपति गणराजु गन मङ्गल भरण करण शुभकाजु जय गज भदन सदन सुखदाता विश्वविनायक बुद्धिविधाता वक्रतुण्ड शुचि शुण्ड सुहावन तिलक त्रिपुण्डबालमन भावन राजत मणिमुक्थन उरमाला स्वर्णमुकुटशिर नयन विशाला පුස්තකපානිි කුටාරත්‍රිශූලම් මෝදකබෝග සුගන්දිිතෆූලම් සුන්දරපීතාම්බරතන සාජිත චරණපාදුකා මුනිමන රාජිත දනිශිබ සුබන ශඩානන බ්‍රරාතා. ගෞරී ඉලලන විශ්වවිख්‍යාතා රුද්ධි සිද්ධිතව චම්බර සුදාාරේ මූෂ්කවාහන සෝහතධාරේ කහු ජනම ශු් කතාතු මාරී අතිශුච්චිපාවන මංගල කාරීයේ. एक समय गिरिराज राजकुमारी पुत्र हेतु तो हो बारी बयो यज्ञ जब पूर्ण अनुपा तब पहुंचो तुम दरिद्विज रूपा अतिथि के गौरी सुखारी बहुविधि सेवा करी तुम्हारी अति प्रसन्न है तुम वर मातृ पुत्र हितु तो जप तपकिन मिल ही पुत्र तुम ही बुद्धि विशाला बिना गर्भ य ही काला गणनायक गुण ज्ञान निधान पूजित प्रथम रूप भगवाना असके ही अंतर्दान रूप है पलना पर बालक स्वरूप है बनिष शुरुदन जबि तुमठाना मुख सुख नहि गौरी समाना सकल मगन सुख मंगल गामिहि नभते सुरन सुमन वर्षा वहि शम्भु उमा दान लुटा मुनि सुरमुनिजन सुत देकन आवहिं लखि अति आनंद मंगल साजा देकन भी आये शनि राजा निज अवगुण गनि शनि मन माहि बालक देकन चाहत नाहि गिरिजा कुछ मन भेद बडायो उत्सव मोर्न शनि तुहि बायो कहन लगे शनि मन का करी हो शिशुमोहि दिखाय नहि विश्वास उमाावरु भयु शनि सो बालक देखन कहु षट तई ही शनि द्रुक कोण प्रकाश बालक सिर उड़ि गयो आकाशा गिरिजा गिरी विकल है धरणी सो दुख दशा गयो नहीं वरणी हा हा कार मच्छो कैलाशा शनि कीन हो लकी सुत का नाशा तुरत गरुड चडि विष्णुसिधाये काटि चक्र सो गज शिर लाये बालक के गढ़ पर धारयो प्राण मंत्र पढि शंकर डारयो नाम गणेश शंभु तप कीन्हय प्रथम पूज्य बुद्धिनिधि वर दीनहय बुद्धि परिचा जब शिव कीन्हा पृथ्वी कर प्रदक्षिण लीन्हा चले षडानन भरमि बुलाई रचे बैठ तुम बुद्धि उपायि चरण मातु पितु के दर लीन है तिनक सात प्रदक्षिण है धनी गणेश कहें शिव ही हर्षो नबते सुरन सुमन बहु वर्षो तुम्हारी महिमा बुद्धि बढ़ाई शेष सहस मुख सके के न गायी मैं मतिहीन मलिन दुखारी करहु कौन विधि विनय तुम्हारी बजत राम सुंदर प्रभुदासा जग प्रयाग ककरा दुर्वासा अब प्रभु दया दीन पर की जे अपनी शक्ति कुछ दीजे श्री गणेश चालीसा पाठ करे दर ध्यान नित नव मंगल गृह बसे लहे जगत सम्मान संबंध अपना सहस्र दश ऋषि पंचमी दिनेश पूरण चालीसा भयो मूर्ति गणेश